नमस्कार। भसुर आ गई मन अंगना में। अब बहुत सारा उनका गाली सुने का मन बा। गाली सुनिहन, गहना चढ़ियन, तब घरे जइहन। तो सुनी जा साली लोग उनका से का पूछत रही जा। ओका बोका तीन तड़ोका खेली भसुर जी, ओका बोका तीन तड़ोका खेली भसुर जी। रौरा कगो दीदी बाड़ी कसो जीजा जी, रौरा कगो दीदी बाड़ी कसो जीजा जी। लवा लाठी चंदन काठी सुनी साली जी, लवा लाठी चंदन काठी सुनी साली जी। हमरा एगो दीदी बाड़ी नसो जीजा जी, हमरा एगो दीदी बाड़ी नसो जीजा जी। हरवा लैनी झुमका लैनी नथिया बाली जी, रौरा केकरा बाने धैनी ताले ऐनी लहंगा जी, रौरा केकरा बाने धैनी ताले ऐनी लहंगा जी। लाज के बात बताई कैसे साली जी, लाज के बात बताई कैसे साली जी। अपन दीदी बाने धैनी ताले ऐनी साड़ी जी, अपन दीदी बाने धैनी ताले ऐनी साड़ी जी। ओका बोका तीन तड़ोका खेली भसुर जी, ओका बोका तीन तड़ोका खेली भसुर जी। रौरा कगो बुआ बाड़ी कसो फूफा जी, रौरा कगो बुआ बाड़ी कसो फूफा जी। लौवा लाठी चंदन काठी सुनी साली जी, लौवा लाठी चंदन काठी सुनी साली जी। हमरा एगो बुआ बाड़ी नसो फूफा जी, हमरा एगो बुआ बाड़ी नसो फूफा जी। हरवा लैनी झुमका लैनी नथिया बाली जी, रौरा केकरा बाने धैनी ताले ऐनी लहंगा जी, रौरा केकरा बाने धैनी ताले ऐनी लहंगा जी। लाज के बात बताई कैसे साली जी, लाज के बात बताई कैसे साली जी। अपन बुआ बाने धैनी ताले ऐनी साड़ी जी, अपन बुआ बाने धैनी ताले ऐनी साड़ी जी, अपन बुआ बाने धैनी ताले ऐनी साड़ी जी। ओका बोका तीन तड़ोका खेली जीजा जी, ओका बोका तीन तड़ोका खेली भसुर जी। रौरा कगो दीदी बाड़ी कसो जीजा जी, रौरा कगो दीदी बाड़ी कसो जीजा जी। धन्यवाद। गाना सुन के कैसन लागल कमेंट कर करके बताई जा, भर भर के बताई जा, कमेंट करी जा। और चैनल पर नया बनी जा, पहली बार देखते नहीं जा तो सब्सक्राइब के बटन जरूर दबाई जा, तबे हमने के आगे गीत और ही लोग भी जाई पहुंच सकी। और वीडियो के हमने के लाइक करी जा, शेयर भी कर दी जा। धन्यवाद।